बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं मोहतरम मोज़िन दोस्तों, अल्लाह ताला जा एहसान थिया जी अल्लाह ताला तव्हां असांखे पंहिंजे घर में अचण जी तौफ़ीक़ अता फ़रमाई आहे। ऐं उन अल्लाह ताला जा करम थिया जी अल्लाह ताला रमज़ान जे बरकत वारे महीने जे अंदरि अल्लाह ताला रोज़े रखण जी तौफ़ीक़ ॾिनी ऐं नमाज़ुनि पढ़ण जी अल्लाह ताला तौफ़ीक़ ॾिनी ऐं तरावीन जी अल्लाह ताला तौफ़ीक़ ॾिनी। अॼु 20 मार्च 2026 बरोज़ जुमा 3 रमज़ान मुबारक। ऐं अॼोके ॾींहं जे अंदरि रमज़ान जो इख़्तिताम थिए थो ऐं शव्वाल महीनो ग़ुरूब आफ्ताब खां बाद में बीहजी वेंदो इंशाअल्लाह। ऐं सुभाणे जेको आहे त ईद जा अहकाम शुरू थींदा ऐं यकीन तौर ते अॼोको जेको ॾींहुं आहे उहो अल्लाह ताला खां दुआ इस्तग़फ़ार ऐं क़बूलियत जो वक़्तु आहे। अॼोको ॾींहुं इन ॾींहं जे अंदरि बंदो पंहिंजी ज़िंदगी जी माफ़ी अल्लाह ताला खां तलब करे ऐं ईंदड़ रमज़ान जे बारे में अल्लाह ताला खां दुआ घुरे त अल्लाह ताला ईंदड़ रमज़ान हयाती में नसीब करे ऐं ईमान जी अल्लाह ताला सलामती रखे ऐं अल्लाह ताला फ़िस्क़ ऐं फुजूर, मासियत ऐं गुनाह ऐं अहिड़ो कमु जंहिं कम जे ज़रिए सां बंदो अल्लाह ताला जी रहमत खां परे थींदो आहे, इन खां अल्लाह ताला महफ़ूज़ रखे ऐं हर हिकु मुस्लमान जे लाइ मुनासिब आहे त इहा दुआ अल्लाह ताला खां लाज़मी घुरे। छो त अहादीस में आयो आहे त जॾहिं रमज़ान मुबारक जो इख़्तिताम थींदो आहे त पोइ अल्लाह ताला ऐलान कंदो आहे फ़रिश्तनि जा ॾों त मुंहिंजे बंदनि मुंहिंजे फ़र्ज़ नमाज़ुनि खे जेके मां उन्हनि जे मथां लाज़िम कयमि ऐं जेके मां रोज़ा उन्हनि जे मथां मुक़ररु कयमि ऐं राति जो क़यामुल लैल यानी तरावी जेकी नमाज़ आहे त उहा क़यामुल लैल में अचे थी। उन क़यामुल लैल जे अंदरि बीह करे उन्हनि मुंहिंजे ॾों मुंहिंजी वादानियत बयानु कई आहे। पोइ हाणे उन्हनि खे कहिड़ो मां बदिलो ॾियां ऐं बदिलो कहिड़े टाइम ॾियां? त पोइ फ़रिश्ता चवंदा आहिनि त या अल्लाह जंहिं बंदे मज़दूरी कई आहे त उनखे मज़दूर खे मज़दूरी पंहिंजी टाइम ते ॾिनी वञे ऐं यकीन तौर ते हिन पूरी काइनात में वॾे में वॾो जेको क़दरदान आहे उहो अल्लाह ई आहे जीअं असांखे बनायो आहे। पोइ अल्लाह ताला जी तरफ़ां इहो इरशाद थींदो आहे त फ़रिश्तो तव्हां गवाह थी वञो जंहिं बि मुस्लमान ईमान वारनि मुंहिंजी रज़ा जे लाइ, मां अल्लाह ताला जी रज़ा जे लाइ उन्हनि रोज़ा रखिया, नमाज़ पढ़ी ऐं अहिड़ी तरह नमाज़ में बीठा, क़यामुल लैल उन्हनि कयो, तव्हां यादि करे छॾिजो त मां इन्हनि जे पोयनि गुनाहनि खे माफ़ु करे छॾियो आहे। ऐं हे असांजे लाइ तमामु वॾी ख़ुशनसीबी आहे जो अल्लाह ताला असांजा गुनाह माफ़ु करे ऐं असांजे मक़ाम खे अल्लाह ताला दर्जात खे बुलंद करे। त मां भार दोस्तों, इंसान जी वॾी हैसियत आहे, अल्लाह ताला पाण पंहिंजे कलाम जे अंदरि इंसान जी फ़ज़ीलत खे ऐं इंसान जे मक़ाम खे अल्लाह ताला बयानु कयो आहे। वलक़द करमना बनी आदम, तहक़ीक़ असां बनी आदम खे इज़त वारो बनायोसीं। जॾहिं इन जी तख़लीक़ कईसीं त उन जी तख़लीक़ बि अल्लाह ताला पंहिंजे अमुर सां कई ऐं अहिड़ी तरह तख़लीक़ खां बाद में अल्लाह ताला जॾहिं बनी आदम जे रूहनि खे जमा कयो त पोइ बि अल्लाह ताला उनखे इज़त सां उते बीहारियो आलम अरवाह में। ऐं पोइ अल्लाह ताला इहो ई सुवालु कयो त मां तव्हांजो रब आहियां? त सभिनी जेको इंसाननि हिकु टाइम ई जवाबु ॾिनो, कालू भला बेशक तूं ई असांजो रब आहे। ऐं पोइ अल्लाह ताला जीअं जो उनखे दुनिया जी तरफ़ मोकिलियो, पोइ बि अल्लाह ताला वॾो ताज़ीम सां उनखे मोकिलियो त ॿारु जीअं जो पैदा थिए थो त उनखे गुसुल ॾिनो वञे थो, मुस्लमान उनखे कन में आज़ान थी चई वञे ऐं इन खां बाद में उहो मुस्लमान जीअं जो वॾो थिए थो त उहो इख़लाक़ जे दायरे में निकाह थो करे ऐं इन खां बाद में अॻिते वरी सिलसिलो औलाद जो शुरू थिए थो। वरी इहो मुस्लमान जॾहिं इन जे मथां मौत तारी थिए थी
वरी बि अलाह ताला हिन खे इज़त ऐं मक़ाम सां रखियो आहे। मौत जीअं थिए थी इन जे मथां वाक़ई त तमामु रिश्तेदार गॾु थियनि था ऐं हिन खे एतिराम सां हिन जी मैयत खे खणनि था ऐं हिन खे गुसुल ॾियनि था, हिन खे कफ़न ॾियनि था ऐं इत्मीनान ऐं आराम सां वञी करे हिन खे क़बर में वञी करे लाहिनि था। दुनिया में तव्हां ॾिसंदा हूंदो ॿी का मख़लूक़ात नज़र ईंदी हूंदी जंहिंमें जानवर तव्हांखे नज़र ईंदो हूंदो त उन जानवर जे मथां जॾहिं मौत तारी थींदी आहे त कंहिं क़िस्म जो कोई बि उन जे लाइ क़बर खोदी न वेंदी आहे। बसि उन जानवर खे छॾियो वेंदो आहे कंहिं मैदान ते ऐं उनजो जिस्म जेको आहे त टुकड़ा टुकड़ा थी करे कंहिं जानवरनि जे पेट में हलियो वेंदो आहे। त इहा फ़ज़ीलत ऐं ख़ुशूसियत अलाह ताला सिर्फ़ु इंसान सां जोड़ी आहे त इंसान खे बनायोसीं असां अशरफुल मख़लूक़ात ऐं इज़त वारो बनायोसीं ऐं इज़त हुनजी इहा आहे त जीअं दुनिया में अचे थो त बि इज़त सां अचे थो ऐं दुनिया खां जीअं जो वञे थो त बि इज़त सां वञे थो। ऐं अलाह ताला तमामु वॾी मख़लूक़ात पैदा कई ऐं सभिनी मख़लूक़ात खे अलाह ताला पैदा करे पोइ अलाह ताला हुननि जे बारे में कंहिं क़िस्म जो कोई बि कसम न खयो। अलाह ताला त फ़रिश्तनि खे बि त बनायो आहे न, फ़रिश्ता जंहिंमें वॾा ज़बरदस्त फ़रिश्ता जिब्रील अमीन, इसराफ़ील, मीकाइल ऐं मलकल मौत, हे 4 फ़रिश्ता, 4 फ़रिश्ता वॾा फ़रिश्ता। त इन्हनि खे ख़ुदा जॾहिं बनायो त अलाह ताला उनजी फ़ज़ीलत कंहिं क़िस्म जो कोई बि बयानु न कई। हा, हिकिड़ी ॻाल्हि ज़रूरु आहे त अलाह ताला इंसान जी फ़ज़ीलत खे साफ़ तौर ते बयानु कयो। अलाह ताला फ़रमायो लक़द ख़लक़नल इंसान फ़ी अहसनि तक़वीम। तक़वीम चइबो आहे सांचे खे, तक़वीम चइबो आहे सांचे खे। सांचे जे अंदरि का बि शइ तव्हां विझंदो त उहो सांचो उन जे मुताबिक़ तव्हांखे उहा शइ ठाहे करे ॿाहिरि ॾींदो। त अलाह ताला जॾहिं इंसान जो सांचो बनायो, इंसान जी जॾहिं कंडीशन अलाह ताला बनाई उतां इंसान खे अॻिते फैलाइणो आहे त अलाह ताला फरमायो जेको इंसान जो असां सांचो आहे, कंडीशन आहे, इहा सुहिणी बनाए छॾीसीं। जंहिं जॻह ते अखि मुनासिबु लॻे पई त उते अखि लॻाए छॾीसीं ऐं जंहिं जॻह ते मुनासिबु लॻे पियो उनजो चहिरो त चहिरो असां फिट करे छॾियोसीं। जंहिं जॻह ते हिन जो नकु फिट बीहे पियो त उते नक असां फिट करे छॾियोसीं। जंहिं जॻह ते कन मुनासिबु लॻनि पिया त उते कन फिट करे छॾियासीं ऐं जंहिं जॻह ते वात मुनासिबु लॻे पियो उते असां वात फिट करे छॾियोसीं। ऐं जेकॾहिं वात जी जॻह ते अखियूं हणियूं आहे, अखियुनि जी जॻह ते वात हणियो आहे त इंसानु बेसुरो थी पई आहे। त इंसान खे सुहिणे ढांचे जे अंदरि असां बनायोसीं। पोइ अलाह ताला फ़रमायो सुम्मा रददनाहु असफल साफ़िलीन। पोइ इंसान खे असां मोटाईंदासीं आख़िरत जे मरहले जी तरफ़। हाणे इंसान खे इहा ॻाल्हि ज़हन नशीन थियणु खपे त अलाह ताला जीअं जो मूंखे ज़िंदगी ॾिनी आहे त मौत बि उन सां जुड़ियल आहे ऐं मौत यादि रहणु खपे त मौत अलाह सां मुलाक़ात आहे। मौत इंसान खे काॾे वठी वेंदो आहे? मौत इंसान खे अलाह सां वञी करे मिलाईंदो आहे। हाणे अलाह सां मुलाक़ात जो जेकॾहिं शौक़ु रखो था, अलाह सां मुलाक़ात जो जेकॾहिं शौक़ु रखो था पोइ तव्हां तौबा इस्तग़फ़ार कयो, अलाह ताला जे अहकाम खे खणो। सहाबा जी जेकी जमात हुई ऐं सहाबा इबादत जे अंदरि एतिरा मज़बूत हुया ऐं पोइ उन्हनि खे मौत ते ख़ौफ़ न पियो थिए जीअं अलाह ताला माफ़ु करे असांखे मौत ते ख़ौफ़ थिए थो। असां मौत जो ॿुधूं था न, ॾिसो मौत जो जेकॾहिं अगरि हाणे ख़बर मां फैलायां न त ईद खां पहिरियां कंहिं माण्हू जो मरणो आहे त हाली त सभिनी चेहरा उबता थी वेंदा। छा जे करे मौत खे असां पसंदि नथा कयूं। हालांकि वाक़ई त थींदो, मौत तव्हांजे मथां बि वाक़ई थींदो, मुंहिंजे मथां बि वाक़ई थींदो, पर मौत खे असां पसंदि जेको नथा कयूं। हालांकि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो हिकिड़ी शइ खे इंसानु पसंदि बिल्कुलु बि नाहे कंदो पर पोइ बि उहा शइ इंसान जे मथां वाक़ई थींदी आहे। फरमायो उहो इंसान जो मौत आहे। इन खे बिल्कुलु भले पसंदि न कयो, बल्कि मौत तव्हांजे मथां वाक़ई थींदो। पोइ अल्लाह ताला फरमायो इल्लल्लज़ीना आमनू व अमिलुस सालिहाति फलहुम अजरुन गैरु ममनून। मगर उहे शख़्स जे ईमान आंदो ऐं पोइ नेक अमल कया। ईमान सां वॾी ॻाल्हि आहे। ईमान हिकु वॾी ॻाल्हि आहे। हिकिड़ो बंदो चवे त मां अल्लाह ताला जे मथां ईमान थो आणियां त इन वॾी ॻाल्हि करे छॾी। छाजे करे ख़ुदा खे ॾिठो ई न आहे, अल्लाह ताला खे ॾिठो ई न आहे, जन्नत खे ॾिठो ई न आहे, जहन्नम खे ॾिठो ई न आहे, पर चवे थो मां अल्लाह ताला जी ज़ात जे मथां ईमान थो आणियां। ऐं पोइ अल्लाह ताला फरमायो व आमिलुस सालिहात, ऐं नेक कम बि करे थो। कमु भला थो करे त अल्लाह ताला मूंखां राज़ी थी वञे ऐं नेक कमु करे थो। पोइ अल्लाह ताला फरमायो त इनखे असां अजुर ॾींदासीं इंतिहाई बहितर जेको असां अजुर ॾींदासीं। त मौत खां बाद में असुली जेकी इज़त जेकी आहे न बाद में शुरू थींदी आहे।
कुझु माण्हू दुनिया जे अंदरि इंसाननि जा ॾाढो वॾा इज़त वारा हूंदा आहिनि, इंसाननि जा ॾाढो उन्हनि जो वॾो मक़ाम हूंदो आहे, पर अल्लाह जे ॾाढो उन्हनि जो कंहिं क़िस्म जो कोई बि मक़ाम न हूंदो आहे। हे दुनिया जे अंदरि कुझु शोभा आहिनि, कुझु इंसान अहिड़ा जंहिंखे दुनिया जे अंदरि वॾी इज़त कमायूं त इंसान उन्हनि जी वॾी इज़त कंदा, को क़ौम वारो उनजी वॾी इज़त कंदो, पर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो अल्लाह वटि उन्हनि जो कंहिं क़िस्म जो कोई बि मक़ाम न हूंदो आहे। छाजे करे उहे सिर्फ़ु कमाईंदा आहिनि, दुनिया ई कमाईंदा आहिनि, अल्लाह खे राज़ी जेको आहे बिल्कुलु बि न कंदा आहिनि। वरी कुझु बंदा अहिड़ा हूंदा आहिनि जंहिंखे दुनिया में कंहिं क़िस्म जो कोई बि इज़त न हूंदी आहे, दुनिया में कोई बि पहचान न हूंदी आहे, पर अल्लाह वटि उनजी वॾी पहचान हूंदी आहे। दुनिया में उहे बिल्कुलु बि मारूफ़ न हूंदा आहिनि, दुनिया में उनखे कोई बि न सुञाणींदो आहे, पर अल्लाह वटि उनजो वॾो मक़ाम हूंदो आहे। त अशल अल्लाह ताला असांजो बि मक़ाम आख़िरत में अहिड़ो ई बनाए। ऐं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त तव्हां सभु इंसान जेको आहे बराबरि आहियो, तव्हां सभु इंसान बराबरि आहियो, कंहिं बि अरबी खे अजमी जे मथां का बि फ़ोक़ियत नाहे, कंहिं बि सोणे माण्हू खे कारे जे मथां कंहिं क़िस्म जो कोई बि फ़ोक़ियत नाहे। तव्हां अरबी आहियो या तव्हां अजमी आहियो, तव्हां सुहिणा आहियो या अहिड़ी तरह चेहरे जे एतबार सां सांवर आहियो, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो तव्हां सभु मुस्लमान आहियो, सभु बराबरि आहियो। बसि अल्लाह वटि हिकिड़ी शइ हलंदी आहे, अल्लाह वटि तव्हां सभिनी मां उन बंदे जो हैसियत हलंदी जेको ज़्यादा मुतक़ी आहे, जेको ज़्यादा परहेज़गार आहे। अल्लाह वटि सिर्फ़ु उन ई बंदे जी इज़त आहे। तव्हां जा दोस्तो अल्लाह ताला नेक माण्हुनि जी नेकी खे बिल्कुलु बि ज़ाया नाहे कंदो। नेकी खणी केतिरी बि नंढी हुजे ख़ुदा उनखे जमा करे रखंदो। ऐं अल्लाह ताला क़दरदान आहे, अल्लाह ताला क़दरदान, अल्लाह ताला जेकी असां नेकी कयूं था उहा नेकी हिकु बिल्कुलु न मिलंदी, उन नेकी खे ख़ुदा पालींदो आहे, उन नेकी खे अल्लाह ताला वधाईंदो आहे। ऐं उहा नेकी जॾहिं तव्हां यौम महशर में ॾिसंदो उहा नेकी तमामु वॾी हूंदी। ऐं जेकॾहिं को गुनाह कयो त उहो गुनाह बि यौम महशर में ॾिसंदो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां पुछा कयो वियो, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो मामूल मुबारक हूंदो हुयो त अल्लाह जे नबी पुछा कंदा साहबा खां पुछा कंदा, सुवाल कंदा साहबा खां। हिकु मरतबे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुवाल उथारियो, अल्लाह जे नबी इहो सुवाल साहबा खां कयो, ए साहबा तव्हांजे नज़दीक मुफ़लिस बंदो केरु आहे? मुफ़लिस सोली सिंधी में माना इहा थी बि जंहिं वटि को पैसा न हुजनि, जंहिं वटि को धर्म न हुजे, जंहिं वटि को दीनार न हुजे, या जंहिं वटि को रहण जी जॻह न हुजे, उनखे मुफ़लिस चइबो आहे। त अल्लाह जे नबी पुछा कयो साहबा खां, साईं थोरो हवाई इको इन घटि कयोसि, सभु पा नॉर्मल। त साहबा खां नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पुछा कयो, ए साहबा मुफ़लिस केरु आहे? त साहिबिन पंहिंजे इल्म जे मुताबिक़ इहो ई ॿुधायो त साईं मुफ़लिस उहो बंदो आहे जंहिं वटि दुनिया में पैसो न हुजे, जंहिंखे दुनिया में उहिदो न हुजे, जंहिंखे दुनिया में का डिग्री न हुजे या को मनसब न हुजे, उहो बंदो मुफ़लिस आहे। त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो इहो बंदो त मुफ़लिस न आहे। पोइ साहबा वॾा अदब वारा हुया, साहबा वटि जेको अदब हो उहो कंहिं वटि बि अदब न आहे। पोइ साहबा ख़ामोशी इख़्तियार कंदा हुया। पोइ साहिबिन इहा ॻाल्हि कई, साईं अल्लाह उनजो रसूल ई बहितर ॼाणे थो, तव्हां ॿुधायो त मुफ़लिस केरु आहे? पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख़ामोशी इख़्तियार करे पोइ अल्लाह जे नबी ॿुधायो। अल्लाह जे नबी फरमायो, ए इंसानो, ए मुस्लमाननि जी जमायत, हाणे ॿुधजो त मुफ़लिस बंदो केरु आहे। अल्लाह जे नबी फरमायो, हिकिड़ो शख़्स आयो क़यामत ॾींहुं, हिकिड़ो शख़्स आयो क़यामत ॾींहुं, एतिरियूं नेकियूं खणी आयो जो उन जूं नेकियूं जेकॾहिं शुमार कयूं वञनि त ओध पहाड़ जेतिरियूं थींदियूं। हिकु बंदो यौम महशर में मुफ़लिस जी तारीफ़ थी हले साईं, हिकु बंदो यौम महशर में नेकियूं खणी आयो ओध पहाड़ जेतिरियूं। पर हाणे अल्लाह ताला आदिल आहे, अल्लाह ताला इंसाफ़ हाणे कंदो। हाणे इन बंदे दुनिया में कंहिंजा पैसा बि खाधा आहिनि, हाणे इन बंदे दुनिया में कंहिंजी इज़त में हथ बि विधो आहे, हाणे इन बंदे दुनिया में कंहिंखे मारियो बि आहे, हाणे इन बंदे दुनिया में ॿ नंबरियूं कमु बि कयो आहे। हाणे दुनिया में जंहिं बि इंसान जे मथां उन ज़ुल्म कयो आहे न त उहे सभु इंसान क़तर में बीठा आहिनि। हाणे उहे अल्लाह जे ॾाढो बारगाह में बीठा आहिनि, या अल्लाह हिन बंदे मुंहिंजो क़तल कयो आहे, या अल्लाह हिन बंदे मुंहिंजा पैसा खाधा आहिनि, या अल्लाह हिन बंदे मुंहिंजी इज़त में हथ विधो आहे। त पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, पंहिंजूं नेकियूं त उहो बंदो एतिरियूं खणी ईंदो जीअं ओध पहाड़ जे बराबरि। पर हाणे कंहिंखे गार ॾिनी अथई, कंहिंजा पैसा खाधा अथई, पोइ इहे माण्हू ईंदा। पोइ जंहिंखे गार ॾिनी अथई पोइ अल्लाह ताला इनखे उनजी नेकी मां नेकी वठी ॾींदो। कंहिंजो क़तल कयो अथई त अल्लाह ताला इन जी नेकी मां उन क़तल वारे खे इंसाफ़ वठाए ॾींदो। पोइ हता के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया, इहे इंसान मुतालिबे वारा ईंदा, उन जूं सभु नेकियूं ख़तमु थी वेंदियूं।
ऐं इंसान अञा ताईं बीठा आहिनि। अञा इंसान चवंदा या अल्लाह मुंहिंजो हक़ त हिन जे मथां आहे। अल्लाह जे नबी फरमाया त उन जूं सभु नेकियूं ख़तमु थी वेंदियूं, इन वटि हिकिड़ी नेकी बि न बचंदी। जॾहिं हिकिड़ी बि नेकी न बचंदी ऐं माण्हू अञा मुतालबे वारा बीठा आहिनि, ऐं पोइ माण्हू चवंदा या अल्लाह हिन असांजे मथां हे ज़ुल्म कयो आहे, त पोइ अल्लाह ताला जे तरफ़ां इरशाद थींदो हिन जी नेकी त सभु कुझु ख़तमु थी वई आहे। पोइ अल्लाह ताला पंहिंजे इल्म जे मुताबिक़ पोइ अल्लाह ताला जंहिंजो बंदिलो रहियल आहे, अल्लाह ताला फरमायो ठीकु आहे हाणे तव्हांजा गुनाह खणी करे मां हिन बंदे जे मथां थो रखां जंहिं दुनिया में तव्हां सां ज़्यादती कई हुई। पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो ईअं इंसान ईंदा मुतालबे वारा, पोइ उन्हनि जा गुनाह खणी करे इन बंदे जे मथां गुनाह रखिया वेंदा, गुनाह रखिया वेंदा, गुनाह रखिया वेंदा, हता की पंहिंजूं सभु नेकियूं ख़तमु, ॿियनि जे गुनाहनि ते जहन्नम में वेंदो। अल्लाह जे नबी फरमायो मुंहिंजी उम्मत जो मुफ़लिस बंदो इहो अथव, मुंहिंजी उम्मत जो ग़रीब बंदो इहो अथव। तव्हांजा बार दोस्त हिकिड़ी मां ॻाल्हि कयां, अल्लाह ताला जेकॾहिं कंहिं हद ताईं ख़ुदा नमाज़ खे माफ़ु करे अल्लाह ताला करे सघे थो, कंहिं हद ताईं, ज़रूरी न आहे त ख़ुदा तव्हांजी नमाज़ खे माफ़ु करे, कंहिं हद ताईं ख़ुदा नमाज़ खे माफ़ु करे अल्लाह नमाज़ खे माफ़ु करे सघे थो, कंहिं हद ताईं ख़ुदा रोज़नि खे माफ़ु करे, ख़ुदा कंदो न बिल्कुलु, पर अल्लाह ताला खे रहम अची वञे, अल्लाह ताला करे त फलाणे बंदे रमज़ान में रोज़ा न रखिया हुया मां माफ़ु थो कयां, त अल्लाह ताला करे सघे थो। कंहिं बंदे जे मथां ख़ुदा खे रहम अची वञे त हिन हज नाहे कयो त हजनि जो मां माफ़ु कयां थो, त अल्लाह ताला जेकॾहिं करे त करे सघे थो। हे कुझु आसार मालूम थियनि था क़ुरान हदीस खां, ऐं क़ुरान हदीस खां आसार मालूम थियनि था। कंहिं बंदे अगरि दुनिया में ज़कात अदा न कई, अल्लाह ताला जे तरफ़ां इरशाद थिए त ठीकु आहे हिनखे मां माफ़ु थो कयां, त ख़ुदा माफ़ु करे सघे थो। यादि रहणु खपे, यादि रहणु खपे, इहे आहिनि हुकूकुल्लाह। हुकूकुल्लाह जेकॾहिं ख़ुदा माफ़ु करे त करे सघे थो, हुकूकुल इबाद ख़ुदा माफ़ु न कंदो। ऐं हुकूकुल इबाद छा आहे? पाड़े वारनि सां तूं कीअं हलियो आहे, दोस्तनि सां तूं कीअं हलियो आहे, रिश्तेदारनि सां तूं कीअं हलियो आहे, दुनिया जे तमामु इंसाननि सां तूं कीअं हलियो आहे। हे अचे थो हुकूकुल्लाह जे हुकूकुल इबाद जे अंदरि, ऐं हुकूकुल इबाद जे अंदरि सां वॾी मार था खाऊं। हिन टाइम नमाज़ पढ़ण वारा बि घणा माण्हू ज़ार थींदा आहिनि, रोज़े रखण वारा बि घणा ज़ार थियनि था, तरावी नमाज़ पढ़ण वारा बि कुझु नज़र अचनि था, पर यादि हिकिड़ी शइ रखो त सचाई ते हलण वारा इंतिहाई घटि था नज़र अचनि, धोखे न ॾियण वारा इंतिहाई घटि था नज़र अचनि, ॿ नंबरी न करण वारा इंतिहाई घटि था नज़र अचनि, त ख़ुदा इहे शयूं जेको आहे बिल्कुलु माफ़ु न कंदो। अल्लाह ताला पराओ हक़ कंहिं बि सूरत में माफ़ु न कंदो। अगरि दुनिया में तव्हां कंहिंजो हक़ मारियो आहे, ऐं दुनिया में कंहिंजो लखु रुपियो खाधो आहे, 2 लख रुपया खाधा आहिनि, 5 लख खाधा आहिनि, या 6 लख खाधा आहिनि, या 1 करोड़ खाधो आहे, वापसि करणु इंतिहाई आसान अथव। वापसि करे छॾियो मल सां, वधि में वधि तव्हांखे सदमो ईंदो, महीनो सदमो हलंदो, 2 महीनो सदमो हलंदो, या तव्हांखे टेंशन साल हिकिड़ो हलंदो, उहो टेंशन लही वेंदो। जंहिंजा तव्हां पैसा खाधा आहिनि उनखे ख़बर न आहे, पर तव्हांखे ख़बर आहे त हिन जो पैसो मां खाधो आहे, पैसो वापसि ॾेई करे जान छॾायो। हे अल्लाह ताला जो क़ुरान में ॾाढो पियो आहे, इहो दुनिया जो नुक़सानु तव्हां बर्दाश्त करे वेंदो कंहिं हद ताईं, पर इहो नुक़सानु तव्हां क़यामत ॾींहुं बर्दाश्त न करे सघंदो बिल्कुलु। उते छा, उते तव्हांखे पैसा न ॾियणा पवंदा, उते साईं तव्हांखे पैसा बिल्कुलु ॾियणा न पवंदा, उते तव्हांखे पंहिंजी इबादत ॾियणी पवंदी। हिते तव्हां खाधा पैसा आहिनि, ऐं उते तव्हांखे भरणा छा था पवनि, उते तव्हांखे भरणा पवनि था तव्हां जूं नेकियूं, जेके तव्हां रोज़ा रखिया आहिनि, जेकी तव्हां नमाज़ पढ़ी आहे, जेको तव्हां हज कयो आहे, जेकी तव्हां सचाई इख़्तियार कई आहे, उहो तव्हांखे यौम मशर में अदा करिणो पवंदो। त साईं आसान आहे न दुनिया जे अंदरि कंहिंजो पैसो आयो आहे त पैसो वापसि करणु, कोई टेंशन आहे, बिल्कुलु माण्हू आसानी सां ॾेई छॾे त साईं कुझु तुंहिंजी रक़म अॼु आई हुई, मां तोखे वापसि करणु चाहियां थो। ऐं हे मुंहिंजे बयान खां बाद में ॾिसो इंसानु ख़ताकार थी सघे थो। मां पंहिंजी तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां थो, कंहिं ज़माने जे अंदरि सभ खां पहिरियां हे दीन जे फील्ड जे अंदरि मां आयुमि 2000 तक़रीबन 13-14 जे अंदरि मां आयुमि। इन खां पहिरियां नेठि इंसान आहे, ख़ता जो वादो थी सघे थो सभिनी इंसाननि खां, त अलाए केतिरनि माण्हुनि जा मुंहिंजे मथां पैसा हुया नंढी उमिरि जे अंदरि ई। पोइ कंहिंजा 200 रुपया बीठा हुया, छो त उन एतबार सां 200 वॾा पैसा हुया, कंहिंजा 200 बीठा हुया, कंहिंजा 300 बीठा हुया, ऐं असां त भाइयूं ई न पिया, त कहिड़ी वॾी ॻाल्हि थींदी आहे। कंहिंजा 200, कंहिंजा 300, कंहिंजा 500, कंहिंजा 250, कंहिंजो हिकिड़ो 100 रुपियो, कंहिं दोस्तनि जो 50-30 रुपया, त असां भाइयूं ई न पिया यार, पैसो थी वेंदो आहे, कोई मसइलो न आहे, माण्हू दुनिया में 1 लख रुपया खाई वेठा आहिनि। पर जॾहिं दीन जी फील्ड जे अंदरि असां आयासीं,
ऐं नमाज़ जी पाबंदी इख़्तियार कईसीं, नेक माण्हुनि सां सोबत थियणु शुरू थी वई। ऐं पोइ ॿुधोसीं त अलाह ताला पर उहो हक़ बिल्कुलु बि माफ़ु नाहे कंदो। फ़ख़्रिया तौर ते नथो ॿुधायां, फ़ख़्रिया तौर ते बिल्कुलु नथो ॿुधायां, हे नेक माण्हुनि जी सोबत थो ॿुधायां। जॾहिं नेक माण्हुनि सां तव्हां मिलंदो ऐं दीन खे तव्हां पढ़ंदो, पोइ तव्हांजे मथां असरु थींदो। ऐं पोइ ॾिठोसीं त वाक़ई दुनिया त अर्ज़ी आहे। यकीन कयो, वल्ला मां कसम खणी करे ॻाल्हि कयां थो, उन टाइम जॾहिं मूंखे इहो अहसासु थियो त पराए इंसाननि जो पैसो ख़ुदा यौम महशर में बिल्कुलु बि माफ़ु न कंदो, उन टाइम मूंखे अहसासु थियो, मां लिखणु शुरू कयुमि। मां हिन टाइम पैसा न आहिनि, कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे, अॻिते हली करे पैसा थी वेंदा। लिखणु शुरू कयुमि, नोट करणु शुरू कयुमि त फलाणे जा 20 आहिनि, कंहिंजो 100 आहे, कंहिंजा 300 आहिनि, कंहिंजा 500। लिस्ट मां ज़बरदस्त हिकिड़ी ठाहियमि ऐं उन लिस्ट खां बाद में अल्हम्दुलिल्लाह अल्लाह ताला उहा रक़म ॾिनी, सभिनी बंदनि खे ॾेई करे मां क्लियर करे जान छॾियमि। छाजे करे मूंखे ख़बर पई, यकीन हिकिड़ो बणिजी वियो त क़ुर सही सचो आहे, नबी जी शरीयत जेको आहे सची आहे। यौम महशर में अगरि कंहिंजो बि हिकिड़ो रुपयो अची वियो त उहो रुपए जी नेकी ॾियणी पवंदी, त उन रुपए जी नेकी ॾियणी पवंदी। तव्हांजा भारत दोस्तो इंतिहा आसान आहे, कंहिंजी का बि अगरि रक़म अची वई आहे त उहो बंदो ॾेई करे जान छॾाए। ॿिए नंबर ते पाड़े वारनि जा वॾा हुक़ूक़ आहिनि। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, मूंखे पाड़े वारनि जे बारे में एतिरी अलाह ताला ताक़ीद अता फरमाई, एतिरो जिब्रील अमीन मुंहिंजे बारे में मुंहिंजे तरफ़ वही खणी आयो त या रसूल अल्लाह, पाड़े वारे जो हे बि हक़ आहे, पाड़े वारे जो हिकु बि हक़ आहे। ऐं अल्लाह जे नबी फरमायो, मूंखे गुमान थियणु लॻो त अन क़रीब ख़ुदा इहो अहकाम थो जारी करे, अल्लाह ताला इहो अहकाम थो जारी करे त ए मोहम्मद, तुंहिंजी मिल्कियत में पाड़े वारे जो हिसो आहे। हे वही जारी न थी, पर मूंखे इहो ताक़ीद थियणु लॻो। छाजे करे त अल्लाह ताला एतिरी पारत जेको आहे न पाड़े वारे जे बारे में मोकिली। ऐं पाड़े वारो ईअं सम्झो हिकु घर जे मुशाबे आहे, पाड़े वारो हिकु घर जे मुशाबे आहे। ऐं जेको पाड़े वारनि सां बहितर नथो हले त इहो ॿिए कंहिं सां बि बहितर न हलंदो। हिकु इंसान जे सुठे थियण जे लाइ इहो ज़रूरी आहे त उनजा पाड़े वारा उनजी तारीफ़ कनि। त पाड़े सां जेकॾहिं साईं भलो नथो हले त कंहिं क़िस्म जो कोई बि ए बंदो भलो ऐं नेक नाहे, त पाड़े वारनि सां बहितर माण्हू सलूक इख़्तियार करे। ऐं ॿिए नंबर ते वॾे में वॾी बुरी ख़सलत हूंदी आहे, बुरी ख़सलत कुझु मुस्लमान में पाई थी वञे त कुझु असांजा मुस्लमान पाड़े में रही करे ऐं पाड़े में ई बदनज़री कंदा वठंदा आहिनि। पाड़े जे घिटी में ॿार बीह करे हितां औरतूं गुज़र कंदा, असां औरतुनि खे ॾिसूं, हे कंहिं बेशरम ऐं बेग़ैरत मुस्लमान जो कमु थी सघे थो। हे गैरती बंदे जो बिल्कुलु बि कमु न आहे। छाजे करे त बिल फ़र्ज़ जेकॾहिं अगरि कोई बि कंहिं बि नौजवान जे अंदरि इहा ज़हन आहे त हितां खां औरत गुज़रे, उनखे मां ॾिसां साईं इहा औरत कंहिंजी भेण आहे, औरत कंहिंजी माउ थींदी, औरत कंहिंजी घरवारी थींदी, ऐं सेम सेम तोखे बि त घरवारी हूंदी, तोखे बि त भेण हूंदी, ऐं तोखे बि माउ हूंदी। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मजलिस जे अंदरि हिकिड़ो नौजवान आयो न, उन नौजवान इंतिहाई कबी अल्फाज़ इस्तेमालु कया ऐं साहबा चयो त असांखां बर्दाश्त न थियो, असां तलवारुनि खे उभो कयोसीं, तलवारुनि खे असां उभो कयोसीं। हिकु नौजवान आयो, उन इहा ॻाल्हि कई त साईं मूंखे तव्हां ज़िना जी जेको आहे इजाज़त ॾियो, मूंखे ज़िना जी बदकारी जी तव्हां मूंखे इजाज़त ॾियो। त साहबा फरमायो इहो जॾहिं अल्फाज़ नबी जा ॾाढो इस्तेमालु उन बंदे कयो त एतिरी जो ख़ार आई असांखे, असां पंहिंजी तलवारुनि खे नोकुनि खे उभो करे छॾियोसीं। ऐं पोइ अलाह जे नबी सभिनी खे थधो करे छॾियो साहिबनि खे, ए साहबा ख़ामोश थी वञो। सभु साहबा जेको आहे पोइ ठरी करे हेठि वेही रहिया। पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उनखे क़रीब विहारियो। ऐं नबी हमेशह हिकमत सां उमत खे सम्झाईंदो आहे। हाणे जेकॾहिं ईअं थिए साहबा उनजी मुंडी लाइ छॾींदा, हाली त हेठि हलियो वञे न, यानी हे आख़िरत जे एतबार सां तबाह थी वञे हा, इहो बंदो आख़िरत जे एतबार सां तबाह थी वञे हा। पर नबी हकीम आहिनि, अलाह जे नबी सभिनी साहिबनि खे थधो करे विहारियो। हे साहबा सभु ख़ामोशी इख़्तियार कयो। पोइ अलाह जे नबी उन नौजवान खे क़रीब विहारियो। अलाह जे नबी हिकमत वारा अल्फाज़ इस्तेमालु कया। ए पुट, छा दुनिया जे अंदरि कोई बि बंदो इन ॻाल्हि खे पसंदि कंदो त उनजी माउ सां कोई बदफ़ेली करे? ए पुट, कोई बि दुनिया जे अंदरि बंदो इन ॻाल्हि खे पसंदि कंदो त उनजी घरवारी सां को बदफ़ेली करे? दुनिया जे अंदरि कोई बि इंसान इन ॻाल्हि खे पसंदि कंदो त कंहिंजी धीउ सां को बदफ़ेली करे? उनजो साईं मां क़ुर्बान वञा तव्हांजे मथां, मुंहिंजो पीउ मां तव्हांजे मथां क़ुर्बान हुजे, केरु बर्दाश्त कंदो? पोइ अलाह जे नबी फरमायो, हे जेके बि औरतूं फिरनि थियूं, इहा औरत कंहिंजी माउ हूंदी, कंहिंजी भेण हूंदी, कंहिंजी घरवारी हूंदी, या कंहिंजी धीउ हूंदी।
हे रिश्ता नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम घणाया। पोइ साहबा फरमायो त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन साहबी जे उन मुस्लमान जे सीने ते अलाह जे नबी हथु फिराए रखियो। जंहिं इहा इजाज़त वठे पियो, अलाह जे नबी हथु रखे करे ऐं पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआ कई। दुआ जो इहो असरु थियो जो साहबा फरमायो त कॾहिं बि उन मुस्लमान खां असां इहा ख़ता सदर थींदे न ॾिठीसीं। त मां बार दोस्तो शैतान हज़ारे ख़्यालात ॾींदो आहे। शैतान हज़ारे जेको आहे बुरियुनि पटियुनि ते चाढ़ण जी कोशिशि कंदो आहे, पर कॾहिं बि ख़राबु नियत थी वञे, कॾहिं बि को गुनाह जो इरादो थी वञे त बंदो इहो सोचण जी कोशिशि करे त अल्लाह ताला मूंखे बि भेणनि सां नवाज़ियो आहे, मूंखे बि अल्लाह ताला औलाद सां नवाज़ियो आहे, मूंखे बि अल्लाह ताला घरवारी सां नवाज़ियो आहे, मूंखे बि अल्लाह ताला माउ सां नवाज़ियो आहे, त मां कहिड़ी बुराई रसे तरफ़ वञा थो जंहिं रसे मथां ख़ुदा लानत था फरमाई आहे। अल्लाह ताला फरमायो त भला तक़रबु ज़िना, अल्लाह ताला ईअं थोरी फरमायो त ज़िना न कयो, न न न करण जॻह वॾी ॾुखी ॻाल्हि आहे। अल्लाह ताला फरमायो वला तक़रबु ज़िना, ज़िना जे क़रीब न वञो। ख़ुदा क़रीब वञण खां रोके थो, ऐं क़रीब वञणु छा खे चइबो आहे? सोली सिंधी में ॿुधायां, क़रीब वञणु छा खे चइबो आहे? वला तक़रबु ज़िना, ज़िना जे क़रीब बि न वञो। क़रीब छा खे चइबो आहे? सभ खां पहिरियां कंहिं औरत खे ॾिठो, साम्हूं शैतान दिलि जे अंदरि ख़्याल थिए न ठीकु आहे, हिन औरत खे ॾिठी, वरी बि ॾिसेसि, वरी बि ॾिसेसि, त वरी साईं ॿीहर खां ॾिठो, वरी शैतान जो टीहर बि ॾिसेसि, वरी टीहर बि ॾिठो। हाणे हे ज़िना जे क़रीब थियणु आहे। शैतान जो थोरो मुस्कुराए, तूं मुस्कुरायो, तूं मुस्कुरायो, औरत बि मुस्कुरायो। पोइ शैतान छा चवंदो? माइटाणी आहे, अस्सलाम वालेकुम, हथु अस्सलाम वालेकुम करे हथु ॾियण में छा थींदो आहे? हथु ॾे, हथु ॾे। ऐं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो कंहिं बि नौजवान अगरि कंहिं नामहरम खे हथु ॾिनो, उनजे लाइ बहितर आहे त उहो पंहिंजो हथु वञी करे बाहि में ॾे, उहो पंहिंजो हथु वञी करे बाहि में ॾे। त हे असां वटि वॾे में वॾो बुरी जेको ख़सलत आहे असां मुस्लमाननि जे अंदरि, जेको हिन असांजी सोसाइटी में हले थी, त सोटरूं घर में आहिनि, सोट जंहिंजो घर में वेंदा, चाचे जे घर वेंदा, सोटरुनि खे अस्सलाम वालेकुम वालेकुम सलाम हे हथु ॾींदा। सही ॻाल्हि आहे या न आहे? सभु ख़ामोश थी विया ॻोल्हा, या ग़लति पियो ॻाल्हि कयां? मां ग़लति ॻाल्हि कयां पियो त थोरो तेज़ी में मूंखे ॿुधायो। हे मुआशिरे में असांजे में हले पियो, सोटियूं आहिनि, चाचे जूं धीरियूं आहिनि, उहे असांजे लाइ नामहरम आहिनि, उन सां कलाम कंहिं क़िस्म जो कोई बि ज़रूरी न आहे। असां वटि मुआशिरो अस्सलाम वालेकुम, सोट खे त अस्सलाम वालेकुम, ख़ुशि आहियो, टाइट आहियो, ॿियो ख़्यालु लॻो पियो आहे। हाणे साईं इहो जो तव्हां हथु ॾिनो त हाणे बाक़ी पतो छा? इस्लाम बिल्कुलु हद बयानु कई आहे त कंहिं क़िस्म जो कोई बि सोट खे हथु न ॾिनो वेंदो, मासात खे हथु न ॾिनो वेंदो। जेके बि नौजवान औरतूं जंहिंसां तव्हांजो निकाह थी सघे थो, सोली सिंधी में ॿुधायां, हथु न ॾिनो वेंदो, हथु न ॾिनो वेंदो। सलाम जी जेकॾहिं कंहिं हथ जी ज़रूरत पई त परे खां अस्सलाम वालेकुम बसि चई करे जान छॾाइबी। ऐं जॾहिं असां अहिड़ियुनि शयुनि ते नज़र न कईसीं, मुस्लमान पोइ अलॻि थियणु शुरू थी विया। जॾहिं असां अहिड़ियुनि शयुनि खे नोट न कयोसीं त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो ज़िना जे करे, अल्लाह जे नबी फरमायो वला तक़रबु ज़िना, अल्लाह ताला फरमायो ज़िना जे क़रीब न वञो। हाणे क़रीब वञण मां मुराद इहो आहे त सभ खां पहिरियों औरत खे ॾिठो, हथु ॾियोसि, हथ खां बाद में पोइ ठीकु आहे ॿ टे जुमिला ॻाल्हाए बि छॾियोसि। हाणे साईं जॾहिं ॿ टे जुमिला औरत ॻाल्हाया, ॿ टे जुमिला तूं ॻाल्हाया, पोइ ठीकु आहे, चवंदो ॿ टे मिंट गपशप हले बि सही, मुंहिंजी भेण आहे। त शैतान ईअं फौरी तौरु ईअं थोरी चवंदो भला तुंहिंजी दोस्त आहे। शैतान चवंदो पहिरियों सभ खां पहिरियों तूं अधी करे भेण करे इन सां गपशप जारी रख। जॾहिं साईं अधी ऐं भेण करे गपशप जारी रखी त पोइ शैतान जो ठीकु आहे, थोरो मुस्कुराए बि ॻाल्हाए, कॾहिं प्यार जी ॻाल्हि बि कंदो कर, कॾहिं प्यार जी ॻाल्हि बि कंदो कर। त पोइ हली करे साईं सुभाणे प्यार जी ॻाल्हि, मोहबत जी ॻाल्हि हली करे शैतान हिन खे किथे पहुचायो? शैतान हिन खे वञी करे ज़िना ते पहुचायो, जंहिं ज़िना खां ख़ुदा रोकियो आहे। शैतान ईअं ई सिर्फ़ु कंदो आहे न। शैतान बि, मां हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां, शैतान हथ खां वठी करे गुनाह थोरी कराईंदो आहे। सही ॻाल्हि सम्झो था नथा सम्झो? शैतान हीअं हथ खां पकिड़े करे थोरी चवंदो आहे हल त तोखे जेको मां गुनाह ते वठी थो वञा। शैतान छा? शैतान सभ खां पहिरियां चाल खे पंहिंजी खे इस्तेमालु कंदो आहे। पहिरियों नंढे हिकिड़े ॾाके ते चढ़ींदो आहे, हिकिड़ो बुज़ुर्ग आहे न, सफ़ा बुज़ुर्ग, घणो बुज़ुर्ग आहे, शैतान ॾिसंदो हे तहजुद बि न आहे छॾींदो, हे तहजुद नमाज़ बि न आहे छॾींदो, त पोइ शैतान चवंदो हिन खां तकड़ में फ़र्ज़ु नमाज़ छॾी छॾींदुमि मां। हे तकड़ में फ़र्ज़ु नमाज़ न छॾींदो, पर कंहिं अटकल सां हिन खां नमाज़ छॾाइणी आहे। कीअं? हे तहजुद नमाज़ फर्स्ट क्लास पढ़ंदो आहे,
पोइ 4 रकात तहजद थो पढ़े न, शैतान चवंदो एॾो की यार ॿ त पढ़, दिलि जे अंदरि ख़्याल थींदा, सुस्ती पैदा थींदी, अॼोके ॾींहं जे अंदरि 2 त पढ़। हल ठीकु आहे साईं, तूं 2 हूअं 4 त तहजद पढ़े पियो न, अॼु तूं 2 रकात तहजद पढ़ियूं। पोइ हली करे पोइ शैतान चवंदो अञा घणो टाइम पियो आहे, अञा घणो टाइम पियो आहे। पोइ इहो घणो टाइम करे पोइ हिन खां तहजद नमाज़ खसींदो ऐं हिकिड़े ॾींहं में शैतान 5 नमाज़ूं न खसे सघंदो। हे गारंटी सां ॻाल्हि थो कयां, कंहिं बि इंसान को नमाज़ जो पाबंद आहिनि, हिकिड़े ॾींहं में तव्हां खां 5 नमाज़ मजाल जो शैतान जेको आहे खसराए न खसराए सघंदो। पोइ शैतान छा चवंदो, इहो अटकल कंदो, हिकिड़े ॾींहुं तहजद पढ़ो पिया, ॿिए ॾींहुं चवंदो अॼोके ॾींहुं तहजद खे छॾे ॾे, सुभाणे पढ़जांइ। सुभाणे थियो साईं तूं तहजद न पढ़ी, ॿिए ॼाड़ थियो वरी तोखां। पोइ शैतान चवंदो हाणे आस्ते आस्ते तोखां नमाज़ छॾाईंदुमि। पोइ आस्ते आस्ते शैतान छा कंदो, फजर जी नमाज़ साईं हलो बाबा, पोइ तोखे मुतमइन कंदो 4 नमाज़ूं त पढ़े थो न, 4 त नमाज़ूं हलनि थियूं न। हाणे इहा ठीकु आहे, अॼु फजर कज़ा थी वई, सुभाणे जेको तूं इन फजर खे जेको पढ़जांइ, सुभाणे बि कज़ा, ॿिए ॾाॾे बि कज़ा। पोइ हाणे शैतान चवंदो हा ठीकु आहे, हाणे फजर नमाज़ से कंट्रोल थी वियो आहे, हाणे ज़ोर नमाज़ छॾायांसि। पोइ आस्ते आस्ते तव्हांखां ज़ोर नमाज़ अकले करे परे कंदो। पोइ अहिड़ी तरह असर नमाज़ आस्ते आस्ते परे करे छॾींदो। पोइ मग़रिब नमाज़, पोइ घणो ज़ोर हली वियो, इशा नमाज़ बि साईं तव्हां खां वई। हाणे शैतान जो पूरो कंट्रोल तव्हांजे मथां आहे। ऐं शैतान सेम गुनाह जे तरफ़ माइल बि ईअं कंदो आहे। को बंदो शराबी न आहे न, त शैतान जी खोपड़ी थोरी ख़राबु थी आहे, हिकिड़े ॾींहं में तव्हांखे शराब पीआरे न पीआरींदो। अल्लाह ताला खां दुआ करो त अल्लाह ताला इन कबी फेल खां बचाए, सभई जो आमीन। ऐं जेके शराबी आहिनि त अल्लाह ताला उनखे इन शराब वारे मर्ज़ खां महफ़ूज़ रखे। त कंहिं बि जेको मुस्लमान शराब नथो पीए न, त हिकिड़े ॾींहं में शैतान उनखे शराब न पीआरींदो। पहिरियों दोस्ती लॻाईंदो शराबियुनि सां दोस्ती लॻी, पहिरें ॾींहुं तव्हां वॾी नफ़रत कंदव शराब सां, तव्हां चवंदो लानती हुजे उहो बंदो जेको शराब थो पीए, अहिड़ो तेड़ो शराबी जे मथां ख़ुदा जी लानत आहे। ऐं पोइ कुझु ॾींहं जीन जो गुज़रंदा न, पोइ दोस्ती जॾहिं शराबी सां रहंदी न, पोइ शराब जे लाइ तव्हांजो नरम जेको आहे, लेजो जेको आहे नरम थी वेंदो। तव्हां चवंदो हा यार निवागो ग़लति कमु थो करे। पोइ हिकिड़े ॾींहुं चवंदो ग़लति कमु थो करे, ॿिए ॾींहुं वरी छा, यार पीए त वञी करे धूड़ पाए, पाण तो गुनाह कमाए, असां थोरी त कमायूं। पोइ आस्ते आस्ते तव्हां खां इहा ॻाल्हि कढंदो। पोइ हली करे पोइ शैतान तव्हांजे लाइ शराब जो लेजो जेको आहे नरम करे छॾींदो। पोइ हली करे बंदो जेको आहे शराब खे पीअणु शुरू कंदो। अल्लाह ताला महफ़ूज़ करे। त सेम ज़िना बि ईअं ई आहे। अल्लाह ताला फरमाए वाला तक़रबु ज़िना इन्नहु कान फ़ाहिशा व साअ सबीला, ज़िना जे क़रीब बि न वञो। छाजे करे, इहा हिकु गंदगी आहे ऐं इहो हिकु बुरो रस्तो आहे। त मैं भार दोस्तों, जंहिं बि शइ खां अल्लाह ताला असांखे रोकियो आहे असां रोकंदासीं, ऐं जंहिं शइ जो अल्लाह ताला असांखे हुकुम ॾिनो आहे उन ते असां लबैक चवंदासीं। दुनिया में बि असां कामयाबु थींदासीं, आख़िरत जे अंदरि बि असां कामयाबु थींदासीं। ऐं अहिड़ी तरह अल्हम्दुलिल्लाह अॼु जेको आहे रमज़ान मुकमल थिए थो ऐं पहिरीं शवाल जो चंड अल्हम्दुलिल्लाह अॼु मग़रिब खां बाद में बीहंदो। अफ़सोस सां चवणो पए थो, अॼोकी राति जे अंदरि ॿुधो आहे, जंहिं राति जे अंदरि ख़ुदा वॾो इनाम कयो आहे ऐं जंहिं राति अल्लाह ताला मग़फ़िरत जो ज़िक्र फरमायो आहे नबी जे वास्ते सां, ऐं इन राति ज़्यादातर दोस्तनि ॿुधायो त शराब खपी वेंदी आहे। इन राति ईद वारी राति ज़्यादातर जेको आहे शराब खपी वेंदी आहे ऐं ज़्यादातर शराब पीती वेंदी आहे। ऐं शराबी जे मथां त ख़ुदा जी लानत आहे, शराबी जे मथां। ऐं अॼोके ईद जी राति हक़ीक़त में शराब ज़्यादा जेको इस्तेमालु कयो वेंदो आहे। सॼो रमज़ान केतिरो असां पाबंद, सॼो रमज़ान पाबंद, मौसीक़ी खां परे, गुनाहनि खां परे, फिल्मुनि खां परे, ड्रामनि खां परे, सॼो रमज़ान रोज़ा, सॼो रमज़ान जेको आहे नमाज़ूं। ऐं जीअं जो शवाल जो पहिरियों चंड नज़र पियो अचे त ॿुधोसीं शराब बिल्कुलु आम थी वियो, बेपर्दगी बि आम थी वई। ऐं ॾिसो ईद जी राति ॾिसो केतिरो पोइ ज़ोर शोर सां औरतूं बि ज़ोर थियूं ॾियनि, मर्द बि जेको आहे शहर जी तरफ़ ज़ोर था ॾियनि। ऐं इहो ज़ोर लॻो सॼी राति घुमां फिरां, ऐं पोइ सुबुह सां ईद नमाज़ से बि मुश्किल अची सघनि। साईं इहा आहे ग़लति पियो ॻाल्हि कयां। सॼी राति असांजा नौजवान फ्री में को कमु न आहे, सॼी राति चकर लॻाए ऐं सुबुह सां चवंदा साईं नमाज़ साईं तव्हां सवा सवेर पढ़ी आहे, नमाज़ तव्हां सॼी सवा सवेर पढ़ी आहे। हाणे नमाज़ ईद खां बाद में ख़ुदा मग़फ़िरत जो ऐलान करे पियो, तव्हां घर में सुता पियो। केॾे वॾे इनाम खां महरूम थी वियासीं साईं, थी वियासीं न। ख़ुदा मग़फ़िरत जो ऐलान करे पियो,
फ़रिश्ता मुबारकबाद ॾियनि पिया ईद नमाज़ ते अचण वारनि खे ऐं ईद नमाज़ अदा करण वारनि ते, ऐं तव्हां बिस्तरनि में घर में सुता पियो, घर में सुता पियो। पोइ हे छा आहे? हे पोइ जुनून आहे। इस्लाम जी जेसि ताईं हक़ीक़त ख़बर नथी पवे, इस्लाम जी जेसि ताईं हक़ीक़त असांखे मालूम न थींदी, पोइ सिर्फ़ु इहो जुनून हलंदो। पोइ अहिड़ा 20 रमज़ान अची वञनि, अहिड़ा 30 रमज़ान अची वञनि, इहो सिर्फ़ु जेको आहे पोइ जुनून ई रहंदो। त मुंहिंजा ॿार दोस्तो, इन जुनून खां बचो। अल्लाह ताला जेकी नमाज़ूं फ़र्ज़ु कयूं आहिनि, सिर्फ़ु उहा नमाज़ रमज़ान में थोरी पढ़ी वेंदी आहे। कीअं असांखे धोखे में रखियो त सिर्फ़ु जेको आहे नमाज़ रमज़ान में पढ़ी वेंदी आहे। सिर्फ़ु जेको आहे गुनाहनि खां बचियो वेंदो आहे रमज़ान जे महीने जे अंदरि। न न, अल्लाह ताला रमज़ान जो महीनो छा जे करे ॾिनो? ताकी तव्हां पंहिंजी 11 महीने वारी जेको ज़िंदगी आहे उहा रमज़ान जे मुताबिक़ बीहारियो। 11 महीना वारी ज़िंदगी रमज़ान जे मुताबिक़ बीहारियो। जीअं रमज़ान में तव्हां गाना नथा ॿुधो, रमज़ान में तव्हां मूवी खे ॾिसण खे बि मशकूक अमल सम्झो था, बाज़ौक़ात गुनाह सम्झो था, गीबत करण खे तव्हां ग़लति अमल सम्झो था, ऐं जीअं तव्हांजूं नज़रूं हेॾो होॾे इस्तेमालु नथियूं थियनि ऐं तव्हां गुनाह जे क़रीब नथा वञो, 11 महीना ज़िंदगी पंहिंजी बिल्कुलु ईअं ई बनायो। ऐं जेकर ईअं ज़िंदगी बनाईंदासीं त मुंहिंजा ॿार दोस्तो अनक़रीब असांजी मुलाक़ात अल्लाह सां थियण वारी आहे। मौत छा आहे? मौत छा आहे? मौत अल्लाह सां डायरेक्ट मुलाक़ात आहे। हज़रत साद बिन अबी वक़ास रज़ियल्लाहु ताला अन्हु जो जंहिं टाइम यौम वफ़ात थियो ऐं आख़िरी जेको आहे लम्हात हुया, त हज़रत साद बिन अबी वक़ास रज़ियल्लाहु ताला अन्हु जी घरवारी रोए पई। भई उन चयो त आख़िरी जेको आहे मरलो आहे, हाणे एतिरी सारी ज़िंदगी कठे गुज़ारीसीं, हाणे तूं वञे थो आख़िरी तरफ़। त साद बिन अबी वक़ास रज़ियल्लाहु ताला अन्हु छा फरमायो? न, रोअण जो जेको मरलो बिल्कुलु न आहे। साद बिन अबी वक़ास फरमायो त ख़ुशी जो जेको मौक़ो आहे, छाजे करे? मौत खां बाद में मोमिन जी वञी करे मुलाक़ात कंहिंसां थींदी आहे? अल्लाह सां वञी करे थींदी आहे। ऐं मौत नालो ई आहे वञी करे अल्लाह सां मिलण जो। ऐं जेकॾहिं नेक अमाल आहिनि त अल्लाह सां मुलाक़ात आहे। ऐं अल्लाह जी नबी फरमायो जेकॾहिं कंहिं फ़ासिक़ ऐं फ़ाजिर बंदे जी मौत थींदी आहे, कंहिं गुनाहगार बंदे जी मौत थींदी आहे, त पोइ छा थींदो आहे? अल्लाह ताला 7 आसमाननि खे ख़ुदा बंदि करे छॾींदो आहे। मलकल मौत हर इंसान जे रूह खे पंहिंजे हथ ते खणंदो आहे। मलकल मौत खां जॾहिं अल्लाह जे नबी पुछा कयो न त इंसान जे रूह खे कहिड़ी कैफ़ियत जे एतबार सां तूं कढंदो आहे, त मलकल मौत चयो बसि अल्लाह जो अमर आहे, अल्लाह जो अमर आहे। ऐं मां पंहिंजे हथ ते उन रूह खे जीअं जो खणंदो आहियां त मूंखे वज़न महसूसु थींदो आहे। बसि पोइ आसमान जी तरफ़ माण्हू खे खणी करे वेंदो आहियां। ऐं पोइ मलकल मौत ॿुधायो जेको नेक बंदो हूंदो आहे उन जे लाइ त 7 आसमान खुली वेंदा आहिनि, 7 आसमान खुली वेंदा आहिनि। ऐं अल्लाह जे अर्श जे क़रीब ई क़रीब पोइ अल्लाह ताला ऐलान कंदो आहे त हे रूह पाक आहे, ऐं हिन पाक रूह खे वञी करे जन्नती रूहनि सां गॾु मिला इल्लीयीन में वञी करे हिनखे पहुचाए। ऐं पोइ मलकल मौत ॿुधायो जेकॾहिं को गुनाहगार बंदो हूंदो आहे त पोइ अल्लाह ताला 7 आसमान खुलंदा त न आहिनि, 7 आसमान खुलंदा आहिनि। अल्लाह जी तरफ़ां इरशाद थींदो आहे त इहो पलीत रूह आहे, इहो पलीत रूह आहे, इनखे वञी करे जनम जे सिजीन वञी करे तबिके में पहुचाए ऐं उनखे वञी करे मां उते ई पहुचाईंदो आहियां। तव्हांजा ॿार दोस्तो जंहिं हालत में बंदे खे मौत ईंदो उन हालत में असां यौम महशर में उथंदासीं। जंहिं बि हालत में मौत आयो आहे रोज़े में, क़यामत ॾींहुं रोज़े सां गॾु उथंदासीं। अल्लाह जी नबी फरमायो त यौम महशर में काफ़ी इंसान उथंदा पंहिंजी कैफ़ियत जे एतबार सां। ऐं फरमाईंदो कुझु बंदा अहिड़ा हूंदा जेके यौम महशर में इन हालत में उथंदा त उन्हनि खे एहराम पातल हूंदो। कुझु बंदा यौम महशर में इन हालत में उथंदा त उहे जीअं जो उथंदा त तलबिया चवंदा हूंदा। कुझु बंदा यौम महशर में इन हालत में उथंदा त जीअं जो उथंदा उहे क़ुर जी तिलावत कंदा कंदा उथंदा। ऐं के बंदा जीअं जो यौम महशर में उथंदा त नमाज़ जी कैफ़ियत वांगुरु उथंदा। ऐं फरमायो कुझु बंदा ईअं बि उथंदा, कुझु बंदा नशे जी हालत में उथंदा, कुझु बंदा शराब जी हालत में उथंदा, कुझु बंदा ज़िना जी कैफ़ियत में उथंदा, कुझु बंदा नशे जी कैफ़ियत में उथंदा। फरमायो इहे उहे बंदा आहिनि जंहिंखे इन हालत में मौत आयो आहे। त जंहिं हालत में असांजो मौत थींदो इन ई हालत में असां यौम महशर में उथंदासीं। त हर टाइम बंदो अल्लाह ताला जी फर्मा बरदारी करे मासियत खां बचे, मासियत खां बचंदासीं अल्लाह ताला असांजी दुनिया बि बनाईंदो ऐं आख़िरत बि बनाईंदो। ऐं अहिड़ी तरह सां ईद नमाज़ जो जेको ऐलान आहे उहो असां हिन टाइम करे छॾियूं पिया। ईद नमाज़ इनशाला सुभाणे 8 बजे अदा कई वेंदी। ऐं साथी जेको पहुचण जी कोशिशि कनि।
असां त हिते हिन मुआशरे जे करे असां 8 बजे पढ़ूं था न, त हक़ीक़त में पढ़णु ईअं खपे जीअं अरब कंट्री जे अंदरि नमाज़ पढ़ी थी वञे। हुते असां ॻाल्हि कईसीं न त सिज जीअं जो इशराक तुरू थींदो आहे न त असांजी बिल्कुलु नमाज़ थी वई। हिते तव्हांखे ख़बर आहे हिते असां 8 बजे पढ़ंदा आहियूं। हिते असांखे कोई बि शौक़ु न आहे। तव्हां हिते 6 बजे 7:30 बजे पहुचो न या 7 बजे पहुचो, अल्हम्दुलिल्लाह पढ़ाई छॾींदासीं। हे तव्हांजो फ़िक्र हूंदो आहे। हे तव्हांजे करे असां नमाज़ खे 8 बजे रखियो आहे, वरना असांखे कोई शौक़ु न आहे। हक़ीक़त में ॿुधायां पियो, हे मेंबर ते वेठो ॻाल्हि सीरियस में कयां पियो। मूंखे कोई शौक़ु न आहे त मां नमाज़ खे जेको 8 ताईं खणी वञा, 8:15 ताईं खणी वञा। हेॾे असांजो असांजी पब्लिक अहिड़ी सुस्त आहे। जीअं पहिरियों ॻाल्हि कयमि न, ईद राति सॼी राति असांजा नौजवान बि फिरणु लॻी पई आहे। अड़े बा को कम बि अथई न साईं, बसि ईअं चकर पियो लॻायां। जॾहिं तुंहिंजा वार बि ठहियल आहिनि, जॾहिं तुंहिंजी चंपल बि ख़रीद थियल आहे, जॾहिं तूं दर्जी खां कपिड़ा बि खया आहिनि, त ख़ुदा जा बंदा बिस्मिल्लाह करे वञी करे सुम्ही पओ न घर में। छाजे करे शहर में चकर पियो लॻाई? शहर में छाजे करे तुंहिंजी एंट्री थिए पई? हाणे वधीक जेको नौजवान पाण सम्झंदो हूंदो त नेट असांखे थी छा वियो आहे। दुनिया जे अंदरि हिकिड़ो 100 रुपयो जेकॾहिं गुम थी वञे, तकलीफ़ थींदी आहे न थींदी आहे? न थींदी आहे। लॻे थो साईं नथा ॻाल्हायो। साईं अब्दुल्ला भाई, हिकिड़ो 100 रुपयो गुम थी वञे त तकलीफ़ साईं थींदी आहे न? ठीकु आहे। 1000 गुम थी वञे, 5000 गुम थी वञनि, कसम खणी करे ॻाल्हि कयां थो, 5000 अगरि डॉलर, 5 लख अगरि डॉलर बि गुम थी वञनि हिकिड़े पासे ऐं ॿिए पासे ईद जी नमाज़ निकिरी वञे, त जेके 5 लख डॉलर निकिरी विया न, इन खां वरी बि नुक़सानु ईद नमाज़ निकिरण जो आहे। ऐं 5 लख डॉलर सम्झो था, यानी तव्हांजूं 7 नस्लूं इन पैसे खे खावनि। तव्हांजूं 7 नस्लूं हलनि, इन पैसे खे सिर्फ़ु रखे छॾियो ऐं इन पैसे खे सिर्फ़ु इस्तेमालु कंदा वञो, खाईंदा वञो। 7 नस्ल मां सम्झां थो इन पैसे खे न खोटाईंदियूं। एतिरो पैसो गुम थी वञे हिकिड़े बंदे जो ऐं ॿिए बंदे खां ईद नमाज़ निकिरी वञे, त वॾे में वॾो नुक़सानु कंहिंजो थियो? वॾे में वॾो नुक़सानु इन बंदे जो थियो जंहिंखां ईद नमाज़ निकिरी वई। त अल्हम्दुलिल्लाह ॿाहिरि कंट्रियुनि जे अंदरि, ख़ासि करे अरब कंट्री जे अंदरि, उते नमाज़ सवेरी पढ़ी थी वञे ऐं उन्हनि वटि मां सम्झां थो नमाज़ जो वॾो क़दुरु आहे। शायदि उहो क़दुरु जेको आहे त असांजे हिन इलाइक़नि जे अंदरि ऐं असां वटि अहिड़ो क़दुरु न आहे। त कोशिशि कनि साथी, इनशाला पको अज़म कनि था सुभाणे सवेरी जेको आहे साथी हिते पहुची वञनि नमाज़ ते। ॿिए नंबर ते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सहाबा जे मथां एतमाद लाज़मी आहे। जेकॾहिं सहाबा जे मथां एतमाद न थियो त पोइ दीन इस्लाम ते बि कंहिं क़िस्म जो कोई बि एतमाद न रहंदो। ॻाल्हि सम्झो आई सही? नबी जे हर हिकु साहबी जे मथां हर हिकु मुस्लमान खे एतमाद इंतिहाई ज़रूरी आहे। अगरि साहबा खां अगरि कोई एतमाद तव्हांखे हटाए थो त उनजो इस्लाम ते बि एतमाद पोइ न आहे, उनजो पोइ दीन ते बि एतमाद न आहे। छाजे करे? तमामु साहबा जे मथां नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो एतमाद हुयो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजे बारे में जन्नत जी बिशारत ॾिनी आहे, उहे नॉर्मल साहबा न आहिनि। हाणे कुझु असांजा हिन इलाइक़े में जेके कुझु राफ़िज़ हज़रात आहिनि, उहे चवंदा साईं असां अबू बकर सिद्दीक़ खे नायूं तस्लीम कंदा, असांजो एतमाद न आहे। उमर साईं ते असांजो एतमाद न आहे। हज़रत उस्मान साईं ते असांजो एतमाद न आहे। इन साहिबनि ते असांजो एतमाद न आहे। जेकॾहिं अगरि इन साहिबनि ते तव्हांजो एतमाद न आहे, पोइ तव्हांजो इस्लाम कहिड़ो आहे? पोइ तव्हांजो दीन कहिड़ो आहे? ऐं प्लस में इहा ॻाल्हि कंदा असां हज़रत अली साईं खे इमाम जेको आहे तस्लीम कंदा आहियूं। असांजो रहबर हज़रत अली साईं आहे, त मां चवंदो हज़रत अली साईं ख़ुलफ़ाए सलासा जे मथां एतमाद कयो आहे। साईं कयो आहे न कयो आहे? अबू बकर सिद्दीक़ जे मथां हज़रत अली साईं एतमाद कयो आहे न कयो आहे? एतमाद कयो त बैत कई, एतमाद कई त पोयां नमाज़ूं पढ़ियईं, एतमाद कई त हर हिकु ख़िलाफ़त जे अंदरि जेको हज़रत अबू बकर हुकुम जारी करे पियो उन ते लबैक चवईं। हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु जंहिं जो ख़िलाफ़त में आया, हज़रत अली साईं बैत कई। हाणे साईं बैत एतमाद आहे न आहे? पोयां नमाज़ पढ़णु एतमाद आहे न आहे? ऐं सेम हज़रत उस्मान साईं जी बैत हज़रत अली साईं कई। हाणे जंहिंजे मथां हज़रत अली साईं एतमाद कयो आहे, जंहिंजे मथां हज़रत अली साईं एतमाद कयो आहे, ऐं तूं चवे थो मां हज़रत अली साईं खे इमाम थो तस्लीम कयां, ऐं तूं पंहिंजे इमाम जी ॻाल्हि खे न वठंदे त पोइ तूं कहिड़े क़िस्म जो मुस्लमान आहे? त साहबा जे मथां एतमाद लाज़िम आहे, फ़र्ज़ु आहे। अगरि साहबा जे मथां एतमाद हटी वियो, पोइ इस्लाम में बि इश्काल अचणु शुरू थी वेंदा। त ॻाल्हि सम्झ में आई? हिन क़ुर खे जोड़ण वारा केरु आहिनि? हिन क़ुर खे तरतीब ॾियण वारा साहबा आहिनि। ऐं फस्ट नंबर में अबू बकर सिद्दीक़, उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु ऐं उस्मान साईं ऐं हज़रत अली साईं,
ये 4 जेके ख़िलाफ़तूं इस्लाम जूं ज़बरदस्त ख़िलाफ़तूं आहिनि ऐं इन ख़िलाफ़त जे अंदरि इस्लाम उरूज में अची वियो, इस्लाम तरक़ी में अची वियो ऐं हे क़ुरान हकीम बि इन 4 ख़िलाफ़तुनि जे अंदरि ई जुड़ी वियो ऐं जीअं जो जुड़ी वियो पोइ उन ई सूरत में हे क़ुरान हकीम तव्हां ताईं पहुतो ऐं असां ताईं पहुतो। साईं क़ुरान हक़ जे ज़रिए सां पहुतो आहे न पहुतो आहे ऐं इन खे पहुचाइण वारा ई केरु आहिनि? अबू बकर आहे, हज़रत उमर आहे, हज़रत उस्मान आहे ऐं हज़रत अली साईं आहे। जेकॾहिं अगरि इन साहबनि जे मथां एतमाद न रहियो पोइ इस्लाम ते बि तव्हांजो एतमाद न रहंदो। अलाह ताला अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। टाइम घणो थियो आहे? अच्छा 49। छा वालदेन जे चवण ते घरवारी खे तलाक ॾियणु खपे या न? कंहिं क़िस्म में कोई बि ज़रूरत न आहे साईं। वालदेन जेकॾहिं अगरि चवनि था त घरवारी खे तलाक ॾे त तकड़ में जेको आहे बेवकूफ़ नौजवान न थिए। हा तकड़ में छाजे करे त वालदेन जे चवण सां तुंहिंजी ज़िंदगी जेको आहे तबाह थींदी। वालदेन कंहिं एतबार सां चवंदा हूंदा वालदेन जी ताज़ीम जेको आहे ॿिए हंधि जाइज़ आहे, वालदेन जो एतिराम कयो, अदब कयो, पर जेकॾहिं वालदेन इन ॻाल्हि ते तव्हांखे मजबूर था कनि त घरवारी खे जेको आहे तलाक ॾे त कंहिं क़िस्म में कोई बि जल्दबाज़ी न कजांइ, कंहिं क़िस्म में कोई बि जल्दबाज़ी न कजांइ। त प्लेस में तव्हां इहा ॻाल्हि कंदो साईं हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अनो त पंहिंजे पुटु अब्दुल्ला बिन उमर खे हुकुम कयो तूं भई घरवारी खे तलाक ॾे। त साईं ॻाल्हि थोरो सम्झण जी कोशिशि कयो त हिन ज़माने में जेके अबा आहिनि न उन्हनि जी हैसियत ऐं उनजो मक़ाम हज़रत उमर बिन ख़ताब जहिड़ो न आहे। ॻाल्हि सम्झ आई न साईं? हज़रत उमर बिन ख़ताब जिन जो पंहिंजे पुट खे हुकुम कयो न त पुट बि ॾिठो त उमर रज़ी अल्लाह ताला को नॉर्मल को साहबी न आहे, जलील क़दर साहबी आहे। ऐं उहा जेकी तलाक ॾिनई उहा तलाक रजई ॾिनई, रजई तलाक जो ईअं हुकूमत हिकिड़ी तलाक ॾिनई। इन खां बाद में हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला जो पुटु रुजू कयो। बाक़ी जेकॾहिं अगरि वालदेन इन ॻाल्हि ते मजबूर कनि था त घरवारी खे तलाक ॾे त कंहिं क़िस्म जो कोई बि तलाक न ॾिनी वेंदी ऐं पीउ ऐं माउ जी इन ॻाल्हि खे जेकॾहिं तव्हां इनकार था कयो त गुनाहगार न मिलंदो। छाजे करे शरीयत जो जेको मामिलो आहे पीउ ऐं माउ जेकॾहिं अगरि दीन खां रोकनि था त कोई बि इतायत न हलंदी, शरीयत खां रोकनि था कंहिं क़िस्म जो कोई बि इतायत न हलंदी। हा शरीयत खां अलावा कमु आहे, दुनवी को मामिलो आहे, पोइ जेको मामिलो हली वेंदो, कोई बि मसइलो न आहे। छा साईं मोहबत करणु गुनाह आहे? गुनाह कंहिं क़िस्म जो कोई बि न आहे। मोहबत तव्हां करे सघो था, पुछा घणे कयो। मोहबत कंहिंसां कंदो? अलाह सां मोहबत करे सघो था, रसूल सां मोहबत करे सघो था, दीन इस्लाम सां मोहबत करे सघो था, वालदेन सां मोहबत करे सघो था, भाइरनि सां पंजनि सां मोहबत करे सघो था, भेणुनि सां इज़हारी मोहबत थी सघे थी। बाक़ी रही ॻाल्हि इन खां अलावा पुछा करणु चाहियो था पोइ नाजाइज़ ऐं हराम रहंदो। ॻाल्हि सम्झ आई साईं? बाक़ी दीन इस्लाम सां जीअं साहबा फरमाए त असांखे साहबा खां पुछा कयो वियो, साहबा खां पुछा कयो साईं तव्हां साहबा जी जमायत खां पुछा कयो त तव्हां कंहिंसां मोहबत कंदा आहियो? साहबनि चयो त असां वॾे वॾी जेकी मोहबत कंदा आहियूं न उहा अलाह सां ऐं उनजे रसूल सां कंदा आहियूं। ऐं पोइ जो इन खां बाद में छा इन खां बाद में पोइ पंहिंजी जान जी बि मोहबत हूंदी आहे, पोइ पंहिंजी औलाद सां बि मोहबत आहे। बाक़ी वॾे वॾी जेकी मोहबत आहे उहा दीन इस्लाम सां आहे। ऐं अलाह ताला खां दुआ आहे त अलाह ताला अहिड़ी मोहबत असांखे बि नसीब अता फ़रमाए। तलाक वारी औरत जी इद्दत छा थींदी? तलाक वारी औरत कंहिं औरत खे तलाक मिली आहे उनजी इद्दत थींदी 3 महीना, 3 हेज़। जेकॾहिं उन औरत खे मेंसिस अचनि था त 3 हेज़ उनजी इद्दत आहे। जेकॾहिं उन औरत खे मेंसिस नथा अचनि त 3 महीना उनजी इद्दत आहे। पर जेकॾहिं उहा औरत हामिला आहे त उनजी इद्दत वरी मुख़्तलिफ़ वेंदी। पोइ जेसिताईं उन औरत खे ॿारु पैदा थींदो उन सूरत में ॿारु पैदा थियण सां ई इन औरत जी इद्दत जेकी आहे कंप्लीट थींदी। ॻाल्हि सम्झ आई साईं? कोई साथी मूंखे ॿुधाए त तलाक वारी औरत जी इद्दत छा आहे? मूंखे थोरी तसली थिए। तलाक वारी औरत जी इद्दत छा आहे? हे मसइलो मालूम थियणु खपे। आवाज़ सां ॿुधा था? 3 महीना ठीकु आहे। 3 महीना न आहे, हेज़ अचे थो त 3 हेज़ आहे। सभ खां पहिरियां कंहिं औरत खे हेज़ जेकी माहवारी आहे उहा अचे थी त 3 माहवारी। अगरि उहा नथी अचे कंहिं उज़ुर जे करे पोइ 3 महीना। पर जेकॾहिं कंहिं औरत खे तलाक मिली आहे उनखे पेट आहे त हाणे ॿुधायो उनजी इद्दत छा आहे? जेसिताईं जेसिताईं औलाद पैदा न थिए तेसिताईं उनजी इद्दत हलंदी। त इहे मसइला असां चङी तरह मालूम करणु खपनि। अलाह ताला अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। अगरि को जनाबत में हुजे ऐं गुसुल करे ऐं नक में पाणी विझणु ऐं गरड़ा करणु विसरी वञनि त छा उनजो गुसुल थी वेंदो या न? जंहिं टाइम यादि अचनि कंहिं बंदे खे जनाबत वारो तड़ो हुयो,
कंहिं बंदे खे जनाबत वारो तड़ हुयो त उन जीअं जो गुसुल कयो त इन खां बाद में नक में उन पाणी बि न विधो, न ई उन वज़ू कयो ऐं न ई उन गरड़ा कया। हाणे काफ़ी लेट खां बाद में उनखे मालूम थियो आहे त अड़े यार मूंखे त जनाबत जो तड़ हुयो, मां सिर्फ़ु विंझी करे ॿाहिरि निकितो आहे, नक में पाणी बि नाहे विधो ऐं गरड़ा बि नाहिनि कया। हाणे जंहिं टाइम तोखे यादि ईंदो त तूं गुसुल खे मोटाईंदे न, बल्कि तूं नक में पाणी विझंदे ऐं जेकॾहिं रोज़ो आहे त नॉर्मल कुली कंदे, अगरि रोज़ो न आहे त गरड़ा कंदे, पोइ तुंहिंजो तड़ जेको लही वेंदो। हा बाक़ी मसइलो आहे इन सूरत में जेकॾहिं नमाज़ूं पढ़ी वियो त पोइ छा हुकुम आहे? नमाज़ूं पढ़ी वियो त छा हुकुम आहे? नमाज़ूं जेकॾहिं पढ़ी वियो आहे त फ़र्ज़ खे मोटाईंदो, फ़र्ज़ खे मोटाईंदो ऐं अहिड़ी तरह बाक़ी जेके नफ़िल सुनत आहिनि उनखे कंहिं क़िस्म जो कोई बि न मोटाईंदो। साईं मसइलो इहो सम्झ में अची वियो? इहो मसइलो उन सूरत में जंहिं टाइम कंहिं बंदे खे जनाबत वारो तड़ हुयो। ॾिसो ख़्यालात लही सघे थो न, कोई पुछा करे न साईं हे कहिड़े क़िस्म जो सुवालु आहे, कंहिं साथी जो सुवालु थी सघे थो न, हे कहिड़े क़िस्म जो सुवालु आहे? त सवाल जी कहिड़ी बि नोयत थी सघे थी, सवाल जी कहिड़ी बि नोयत थी सघे थी। इंसान कॾहिं जनाबत वारो तड़ कई, गरड़ा करणु विसरी विया या नक में पाणी विझणु विसरी वियो, त उन सूरत में तव्हांखे नक में पाणी बि विझणो पवंदो जंहिं टाइम यादि थो अचे, ऐं गरड़ा बि करणा पवंदा, पोइ तव्हांजो कामिल जेको आहे गुसुल थींदो। अगरि पुटु पैदा थिए त उनजे मथां ॾाॾे या वालिद साहिब जो नालो रखणु कीअं आहे? नालो जेकॾहिं ॾाॾे ऐं वालिद साहिब जो ठीकु आहे, शरीअत जे मुताबिक़ आहे त रखण में कोई बि हर्ज न आहे। छाजे करे अलाह जे नबी ताक़ीद बनायो आहे न, अलाह जे नबी फरमायो त पंहिंजी औलाद जो नालो बहितर रखो। साईं आहे न आहे, नालो बहितर रखो, नाले जो असरु थींदो आहे ऐं हक़ीक़त में नाले जो असरु थींदो आहे। त औलाद जो नालो जेकॾहिं अगरि ॾाॾे जो नालो औलाद ते रखो था, पुट जो पीउ जो नालो औलाद ते रखो था, जेकॾहिं अबे जो नालो बहितर हुयो, यानी इस्लामी एतबार सां जेकॾहिं मिले थो कंहिं साहबी जो नालो आहे, कंहिं ताबई जो नालो आहे या कंहिं मुस्लमान जो नालो आहे, त पोइ त बिल्कुलु रखो। पर ॾिसो त अबे जो नालो ई इस्लामी लेवल ते न आहे या नालो ई अजीबो ग़रीब आहे, पोइ को भलो नालो जेको आहे ॾिसी करे पोइ जेको आहे पुट जे मथां रखो। ज़रूरी न आहे, ॿिए असांजे माशरे में ज़रूरु सम्झो ईंदो आहे त साईं अबो इंतकाल करे वियो, हाणे अबे जो नालो मां पुट ते रखंदो, ज़रूरु न आहे, ज़रूरु न आहे। ॾाॾे जो नालो ज़रूरी साईं मां रखंदो पुट ते, कंहिं क़िस्म कोई बि ज़रूरु न आहे। ॿियो को अगरि नालो भलो आहे उहो तूं रखे सघे थो। अलाह ताला अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। अगरि कंहिं शख़्स ॾाॾी जो खीरु पीतो हुजे नंढपण में, त छा उन जूं सोटरूं उन ते हराम थी वेंदियूं? बिल्कुलु हराम थी वेंदियूं साईं। कंहिं बंदे नंढा में एतिरी उनजी नंढी उमिरि हुई, 2.5 साल खां घटि उनजी उमिरि हुई, उन ॾाॾी जो खीरु पीतो आहे, पंहिंजी ॾाॾी जो खीरु पीतो आहे, त हाणे चाचे जी जेकी बि हिन जी औलाद आहे न, चाचे जूं जेके बि धीअरूं आहिनि न, उहे सभु धीअरूं हिन जे मथां हराम थी वेंदियूं। सही ॻाल्हि सम्झ में आई? साईं थोरो आवाज़ सां ॻाल्हाईंदो त पोइ मूंखे ॻाल्हि थोरो सम्झ में ईंदी। सिर्फ़ु जेको नॉर्मल रोज़े वरितो त न आहे न, 3 रोज़ो आहे त हा रोज़े कुझु बि मसइलो न आहे। त नंढाप में कंहिं ॾाॾी जो खीरु पीतो, हे बि वाक़ियो पेश थींदो आहे, ॾाॾी जो खीरु पीतई। हाणे जेके चाचा आहिनि, 3 चाचा आहिनि, 4 चाचा आहिनि या 5 चाचा आहिनि, त उन जी जेकी बि औलाद आहे न, उहे सभु न्याणियूं चाचनि जूं हिन छोकिरे जे मथां हराम थी वेंदियूं। छाजे करे? हाणे हितां रज़ात जेको साबित थिए थी, त इन मामले में इंतिहाई घणो एहतियात कंदा कयो, त औरतुनि खे नसीहत कंदा कयो। शादीशुदा अलहमदुलिल्लाह हिते काफ़ी वेठा आहियूं न, त औरतुनि खे पंहिंजी घरवारनि खे, ख़ासि करे पंहिंजी घरवारी खे त बंदो नसीहत करे सघे थो त कॾहिं बि भाइटे खे, कॾहिं बि भाणेजे खे ॿुधाइसि त मुंहिंजे भाइटे खे, मुंहिंजे भाणेजे खे कॾहिं बि तकड़ में खीरु पीआरण जी कोशिशि न कजांइ। औरतूं तकड़ में खीरु पीआरे छॾींदियूं, ॿारु रोए थो न, अड़े बाबा छॾे ॾियोसि हेॾे, मूंखे ॾे त मां हिनखे खीरु पीआरियां। सही मसइलो जेको आहे हिनखे इस्तेज़ा में न वठिजो, हे मसइलो सीरियस आहे। छाजे करे अहिड़ा मसइला असां वटि आया आहिनि जो शादी खां बाद में शादी थी वई, 3-4 पुट बि थी विया, बाद में घर में कंहिं ॻाल्हि कई त इन्हनि ॿिनि गॾु खीरु पीतो हुयो, हे रज़ाई भेण भाउ आहिनि। त हाणे शरीयत हुकुम इहो आहे, भले तव्हांजी शादी थियल हुजे, तव्हांखे 4-5 ॿार बि हुजनि, शरीयत इहो हुकुम ॾिनो जल्दी इन्हनि जी तफ़रीक़ कराए छॾियो, ॿारनि खे, इन औरत खे, इन मर्द खे अलॻि कराए छॾियो, ऐं ॿारनि जी पालना ख़ुदि बसि इहो मर्द पाण ई करे। निकाह थियो ई न आहे। त असां तमामु वॾी ग़लती जेको आहे अॼुकल्ह कयूं था, ख़ासि करे जॾहिं दीनदारी वारो माहौल असां खां निकिरी वियो, दीनदारी वारो ऐं क़ुर खे ऐं हदीस खे असां फोकस करणु छॾे ॾिनोसीं न, पोइ इहे मामला असां वटि घणा थी विया। ॿिए नंबर ते कंहिं औरत जो मुड़ुसु थो मरी वञे, तलाक जो मामिलो थिए थो, इन में बि असां वॾी मिस हैंडलिंग कयूं था। इद्दत औरत जी कंप्लीट थिए ई नथी, ठोके करे औरत खे ॿियो निकाह, त निकाह थियो ई न।
औरत ॾिसो न, इस्लाम जेको हे पीरियड ॿुधायो न इदत वारो, इहो इंतिहाई ज़रूरी आहे त तलाक वारी औरत जी जेकी इदत आहे उहा इदत पंहिंजी कंप्लीट करे पोइ निकाह करायो। औरत जो मुड़ुसु मरी वियो 4 महीना 10 ॾींहं, इहा इदत कंप्लीट करे पोइ इनजो निकाह करायो। जेकॾहिं अगरि तव्हां अॻु में निकाह करायो था त इहो निकाह थियो ई न आहे। साईं इहो निकाह थियो ई न आहे, निकाह जे मथां बि निकाह न थियो आहे। मां माज़रत सां ॻाल्हि करणु मूंखे न खपे, पर मसइलो ज़रूरी ॿुधणो आहे। हे असांजे इलाइक़े में जेके औरतूं, अलाह सभिनी जी इज़त खे जेको सलामत रखे ऐं सभिनी औरतुनि जी इज़त खे दाइम क़ाइमु रखे, पर छा आहे त कुझु मामला अहिड़ा साम्हूं अचनि था, उनखे बयानु करण बि इंतिहाई ज़रूरी आहे। त जंहिं औरत खां ख़ता सादिर थी, त मुड़ुसु उनखे कढी छॾींदो आहे ॿाहिरि, कढी छॾींसि ॿाहिरि। त हाणे 1 नंबर ते जेकॾहिं मुड़ुसु घर खां कढे थो त मुड़ुसु लाइ इंतिहाई ज़रूरी आहे, त इहो मुड़ुसु औरत खे तलाक 3 मरतबा ॾे। हाणे 3 मरतबा तलाक ॾियण खां बाद में औरत या जेके रिश्तेदार आहिनि, जेके पीउ माउ आहिनि, उन्हनि जे लाइ ज़रूरी आहे त इन औरत खे 3 महीना या 3 मेंसिस ताईं इन औरत खे घर में रखनि, ताकी उन औरत जी इदत कंप्लीट थिए ऐं पोइ इन औरत खे अॻिते वञी करे निकाह कराइनि। साईं जीअं मां ॻाल्हि ॿुधाई आहे, छा ईअं थींदो आहे? न थींदो आहे बिल्कुलु। त औरत खां का कमी कोताही सादिर थी त मुड़ुसु कढी छॾियो, फौरी तौरु ॿिए ॾींहं ते उनजो निकाह ॿियनि थियो आहे। अड़े बाबा छा आहे हे? औरत आहे या का बकरी आहे या का रेड आहे? हा साईं, या हे का मेंह आहे जो हिकिड़े धण खां तव्हां कढी करे ॿिए जे अंदरि तव्हां दाख़िल करे छॾियो। अलाह ताला इंसान जे लाइ कुझु उसूल ठाहिया आहिनि, अलाह ताला कुझु शरीयत मोकिली आहे। बिल फ़र्ज़ औरत खां ख़ता सादिर थी आहे, गुनाह उन कयो आहे, पर हाणे शरीयत जे मुताबिक़ उनजो निकाह त ॿिए हंधि करायो। मुड़ुसु बि तलाक नाहे ॾिनी ऐं मालिकनि फौरी तौरु वञी करे 2 ऐं 3 ॾींहं ते उनजो निकाह कराए छॾियो। ख़ुदा जो कसम खणी करे ॻाल्हि कयां पियो, हे क़ुर मुंहिंजे साम्हूं आहे, हे अलाह जो कलाम मुंहिंजे साम्हूं आहे। नबी जे मिंबर ते वेठो आहियां। इन औरत जो अगरि ॿिए हंधि किथे निकाह कराईंदो, निकाह नाहे थियो, इहा औरत जेकॾहिं उते 10 साल बि रही, 10 साल ताईं ज़िना कराईंदी। यार शरीयत कुझु हूंदी आहे। असां मुस्लमान फॉलो कयूं था क़ुर खे, असां मुस्लमान फॉलो कयूं था हदीस खे। हदीस ऐं क़ुर जे मुताबिक़ जेकॾहिं असांजा अमाल न थिया त असां जेको हलाक थी वेंदासीं। असांखे जीअं रसूल फरमायो आहे, जीअं अल्लाह फरमायो, उनजे मुताबिक़ असां अमल कयूं। अल्लाह ताला अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। व आख़िरु दवाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।